रुगो माण्हू वॾियूं ॻाल्हियूं करे सिरता ॾियूं ऐं जॾहिं सिर ॾियण जो टाइम अचे तॾहिं माठ करे आफ़ियत सां वेही रहिजे, पाण खे ख़तरे में न विझे। उहा कहिड़ी संदोस्ती आहे? मां खावड़ी हलिया दुखाए धुआं सब्र जा सुआं ॾे चिताए रूर विया। अचो त हिन नंढड़ाए तो मां निकिरूं, खसीस पणे मां निकिरूं, कूड़ मां निकिरूं, मकर मां निकिरूं, दोखे मां निकिरूं। पंहिंजे सब्ज़ गुलज़ार सिंध तारीख़ जे हिकु रोशन शाह वारी शाहराह वारी सिंध, तंहिंखे हिकु नयूं जनम बख़्शूं, पाण इज़त सां हलूं। इज़त जहिड़ी शइ दुनिया में ॿी कहिड़ी आहे? पाण इज़त विञाए कूचड़नि जे अॻियां कुकड़ थियो, कंधे हेठि करियो, टोपड़ियूं लाहियो, रुगो खाधे में वाट खोड़े पिया आहियूं। अरे इज़त खां सवाइ जग में जीअण कहिड़ो? इज़त खां सवाइ वजूद जो जवाज़ कहिड़ो? गैरत खां सवाइ हलण कहिड़ो? कद हेठि हुजनि वात में हलवो पियो हुजे, उहो हलवो त ज़हर आहे। ऐं पाण सभु हे माण्हू गॾिजी पऊं त पंहिंजूं टोपियूं हेठि हूंदियूं छा? कद झुकाइणो पवंदो छा? किरोड़ माण्हू गॾिजनि, उन्हनि जो 3-4-5 गुंडनि, बदमाशनि, दादागिरियनि, मुनाफ़िकनि, मकारनि अॻियां कंध हेठि हुजनि, शर्म जी ॻाल्हि इन खां वधीक ॿी कहिड़ी आहे? ऐं जेकॾहिं को माण्हू पंहिंजी इज़त गैरत जे वास्ते जेका कुर्बानी घुर्बल आहे उहो नथो ॾेई सघे, उन बहितरान त ज़मीन जे मथां हुजण जे बदिरां उन जे हेठां हलियो वञे, मथे रही ज़मीन जी बेइज़ती न करे। दोस्तो, तव्हांजे हथ में ॻाल्हि आहे, तव्हांखे फ़ैसिलो करणो आहे। तव्हां क़ैद रहण घुरो था, तव्हां ठुश ठुश जा कैदी रहण घुरो था, तव्हां टके जे माण्हू जे हथ में टके जूं पिस्तोलूं ऐं खेॾणा तिन जे हथनि हेठि कंध हेठि करे रहणु चाहियो था, या तव्हां पंहिंजो इंसानी एज़ाज़, पंहिंजो शरफ़, पंहिंजी आज़ादी वरी बहाल करणु घुरो था? जे तव्हां आज़ाद इंसान वांगुरु रही नथा सघो त पोइ तव्हां सचा सिंधी न आहियो। सिंधी थियण खां अॻु असांखे इंसान थियणो आहे, आज़ाद इंसान थियणो आहे, बाइज़त इंसान थियणो आहे, इज़त नफ़्स वारो इंसान थियणो आहे। ग़ुलाम ऐं कंध हेठि कयल माण्हू चए ऐं सिंधी सचो आहियां, हू कूड़ थो ॻाल्हाए। सचो सिंधी कंध हेठि कयल थिए मुमकिन ई कोन्हे।